पानी डारे हूँ संगवारी हो, नी डारे हूँ, दूधे दूध के बनात हे। संगवारी हो, देखो, लाइन बंद होगे तो गैस में बना। बाय बाय कहा थे। शिवानी लेकर। श्री शिवाय नमस्तुभ्यं संगवारी हो, हमन फरा बनात हन। देखो संगवारी हो, पानी डाले हन, ओकर बाद नहीं डबकिस तहां ले पिसान ला डारे हन, ओकर बाद ये बरत हन, अउ बर के नहीं ये दूध में डालबो, अउ घी लगा के इहा करत हन, बरत हन घी लगा के। घी, घर के घी शुद्ध वाले संगवारी हो। अब एला दूध में डार के डबकाबो, इलायची उलची डारबो, शक्कर, इलायची, दूध, तहन खाबो। नवा डिजाइन के फरा। हमर दीदी आए हे, हमर भैया, हमर डेढ़ सास हे, त बिचारी घर जाहूँ कहाथे, त खा लेबे हो, इसी के बनात हूँ। पानी उनी नी गिरत जादा संगवारी हो, बिकट बन होगे हे हमर खेत मन में। तुहर गाँव गिरत हे, नी गिरत हे, कोन जाने। ए दादा, शिवाय आपका। आबे का, लड्डू बाबा? ते काय खाए शिवाय? हैं? काय खाए बेटा? आबे बेटा? हाँ, बनेगा तो खाएगा, नहीं। भजिया के तैयारी चलत संगवारी हो, दिखात हो। ये देखो, भजिया भी बनात हे दीदी, आज तक भिगोर के रखे हे। ये वाले हे, ये शिवाय बर रखे हे? बिना मिर्ची वाले। बिना मिर्ची के। तो दोनों चीज बनत संगवारी हो। सब्जी बनाओ, आलू बड़ी टमाटर। कैसे रे बट्टू? काय? अरे, एतिया। इतना रेंगथे। तो बने रहो संगवारी हो ब्लॉग में। खैरागढ़ भी जाबो हमन ह। तो संगवारी हो, देखो, भजिया बनाए के चालू होगे। प्रतिमा बनात संगवारी हो, देखो, अउ शिवाय बर बिना चप्पुर वाले एको कन तीखा नहीं है। बनात संगवारी हो। खिसिया गे संगवारी हो। ये तो आगे बिना देखो। मिर्ची वाले पहली बना हो। एको कन निकला है का चप्पू? हाँ, नमक बस लाए ना। प्लेट, ये दूध लगी रहा है। तो यहाँ पे रखते हैं। देखो तो हमारे कैसे दिखत है। तो बने रहो संगवारी हो ब्लॉग में। हाँ? साड़ी में रखी हूँ। तो संगवारी हो देखो, लाइन बंद होगे तो गैस में बनात हन। ये मोर बर आलू भजिया बनात हे। नकन बने अभी। एक चीज में मन नहीं भरे संगवारी हो। लाइन आगे देखो, अब भी ऐसा है। आहू खाई संगवारी हो, मोर नाम लेते पूरा। अब पूरा खाई संगवारी, उसने कहा थे मोला, लेकिन अपनो खाई। काम बढ़ाते संगवारी हो। देखो प्याज दिखत मस्त है। ना बेसन पुर जही करो, पुर जही। हमें टेबल पे गरम कुछ नहीं है। नहीं, मैं बना दूंगी, एक कन तो बचे एक। खाथस का देखा? नहीं खाता। नहीं खाता। एक कन खा ले। नहीं खाऊंगी। उतना टाइम सब पता है। तो बने रहो संगवारी ब्लॉग में। तो देखो संगवारी, पकवा डबका थे और डाला तो मैं शक्कर। इलायची, इलायची और शक्कर। दोनों मिक्स करके पीसे से मिक्सी में। क्या दिखा था अभी मस्त। और डाल भी इसमें। इलायची में पीछे रिश्ते वाले, ये अलग सब शक्कर डाला संगवारी हो। एक कन पानी डारे हूँ संगवारी हो, नी डारे हूँ, दूधे दूध के बनात तेन हे दे। दूध फरा, ये दे दूध फरा। नवा डिजाइन के दूध फरा है। दूधे दूध के इतना हा। पानी नी डारे हूँ, एक कन डारे हूँ आधा लोटा। एक लगी का शक्कर। कौन जन देख ले। हाँ, उतना डाल दे। तुम गर्मी लगत हे। तो बने रहा संगवारी हो ब्लॉग में। पानी वानी नहीं गिरत हे, ये तो भारी गर्मी हे। कितना जान ले डबकही माँ? बिकट बेर के डबक गे हे। ये देख, कना चूरही धान हो गे। तो बने रहा संगवारी हो। संगवारी, हमन जाथन अभी खैरागढ़ में ऑपरेशन में। तैयार हो गए, देखो तैयार हो गए हैं। पीछे से बुकनी बाय बाय कहा था। सिवान निकलेगा। सिवान में जा संगवारी हो। देखो तैयार हो गया हमारा बाइक और मौसम। तो बने रहा संगवारी हो ब्लॉग में, फिर वही देखाबो आप मन ला पहुँचन धार पर। कम गर्मी है। तो बने रहा संगवारी हो। तो संगवारी हो, घर पहुंच गए नो, देखो शिवाय ला। ले बेटा हेर। संगवारी हो, एकदम। कहाँ गए थे मम्मी मन? हेर दे शिवा। चल निकाल गेट ला, आगे निकाल दे घर। शिवा। हट तो शिवा निकालही। हट दे, गेट निकालही माँ। चल, फेर, फेर, उधर ना, चल ना। फेर, उठ, उठ। ले चल, चल शिवा। चल तो। फेर शिवा। चलते हेर, नहीं हेरो। चल, हम गाड़ी में जाहूँ के बेचारा। छोड़ दे रहे हैं संगवारी हो, 4-5। वजन है, वजन। भूख लगा था? नहीं हो गया। आज संगवारी हो, देखो, बहुत गर्मी है। बैठा थे, बैठ जा बेटा, बैठ जा। नहीं, बैठ के दादा, नहीं दादा। नहीं दादा, नहीं दादा। बैठ गया? हाँ? तो बने रहा संगवारी हो ब्लॉग में। तो संगवारी हो, देखो अपन बैग में का रखे हे, देखा। संगवारी हो, बाग हो, सब्बो चीजों को हो गए संगवारी हो, एदे चूड़ी ले हो, एदे। देखा दे चूड़ी। सावन आगे त हरा चूड़ी पहनना चाहिए संगवारी हो, तेला ले हो, अउ नया पहनूँ भी सावन में मैं, अउ सब झन हरा चूड़ी पहनूँ, हरा हरा खुशहाली, जीवन में हरियाली भी संगवारी हो, सब सियान मन कथे सावन में हरा चूड़ी पहनना चाहिए, ठीक है, मैं भी ले हूँ। अउ पहनहूँ एला। अउ इसे यहाँ पे चिप्स ले रहे थे, इसमें भी तो काय कर लूँ, दिखा दे। लेस। वो तो ओकर पैम्पर है। पैम्पर संगवारी हो। एक ठो। दे, मॉइस्चराइजिंग बॉडी लोशन ले संगवारी हो। कौन सा कंपनी की है, देखा? का है? का नाम लिस हे? दिखत नहीं लेकिन। मेहंदी ले संगवारी हो लगा के। अउ यहाँ बर्थडे में जाहूँ, त आप मन ला अच्छा अच्छा भी आगे ब्लॉग देखे मिलही संगवारी हो, तो वीडियो ला जरूर देखो। एक ठो स्टैंड लगे संगवारी हो, देखो दे, छोटे वाले। मस्त मूवी देखना है, कुछ करना है, तेकर बर मस्त है। ऑनलाइन मंगा लेना ना। हाँ, मस्त है, देखे से चिपके रहिथे। मोबाइल में लगाथे संगवारी, मैं मोबाइल इसे लग जाथे रे। हाथ भी दर्द नहीं है। ये चूड़ी टूट गई संगवारी। फूटे का एक ठो ना? वही हम सब कागज से। एक ठो नाप लेगे रहो दे। नाप लेगे रहो तो ये वाले टूटिस लगथे मोला। हाँ? नाप लेगे रहो ना, वो वाले चूड़ी में। 25 रुपये लगे इसका दर्जन, कि ज़्यादा लगा है? 25 रुपये। अच्छा। ये फूटे तइसे लगथे ले। हाँ, वही ले, देखो ते। नहीं, ये तो एक्स्ट्रा भी दे दी इसमें, दो टूटी थी, संगवारी टूटी थी। तो आज के ब्लॉग ला ही खत्म करत हन संगवारी हो, फिर मिलबो नया ब्लॉग में। तो चैनल ला सब्सक्राइब करहू, वीडियो ला करे करो संगवारी हो। तो चॉकलेट मन यही मिल रहा संगवारी। हाँ, इधर तो खोजत हूँ, पल्स ला। मोर एक ठन ला खा गए। तो कल अउ